राम राम सा, आप सभी ने जय श्री कृष्णा। इदक मास रे मोस री कथा केऊं और इदक मासो पूरो होण आलो है, तो कोई इदक मासे रो दान पुण्य नी करियो होवे तो इण मोस रे दिन दान पुण्य करजो, जो पूरे इदक मासे रो धर्म है, जको इण मोस रे दिन थोने होई। तो म्हारी बात है जिकी ध्यान हुणजो और ग्रहण करजो। एक गांव रे मायने एक बामण बामणी रहता। बामण कई करतो के आपरे दोई जणा मिंदर री पूजा पाठ करता, भगवान री सेवा करता न आपरे सुखी जीवन जीवता। पर बामण रे हमेशा ही जीवन अठी उठी ढाणियो जातो जातो फिरतो, ढाणियो घर घर फिरतो, देखतो लोगों रे टाबर जीव दुखी होतो। हमें उण कई हो के बामण बामणी री कोई संतान होती कोनी, दोई री कोई टाबर होतो कोनी, जणु बामण दुखी रहतो, दुखी रहतो न हमें उण लुगाई तो उण घणी हमजायो के पर भगवान कर्मों में लिख्यो ही कोनी टाबर तो पर टाबर होई कठूं। अबे भगवान री पूजा पाठ घणी करो, गायों री सेवा बीजी, गुड़ दान घणी करो, और पर कोई कीड़ी नगरे नी भी दखल नी देवो। पर भगवान कोई टाबर नी लिख्यो है तो होणो है, जोग है कोनी। हमें ऊ बामण ने घणी हमजाई वा बामणी, पर ऊ बामण तो नी हमज्यो, नी हमज्यो। वा यूं करते करते एक दिन बामण कई हो के दुखी हो पर उण घर छोड़ निकल गो। घर छोड़ निकलियो, रोई में गयो, रोई में भी कई देर अठी उठी फिरियो, और पछे ऊ भले मन में दुखी हुवे के संसार में जीवणे रो तो कोई सार है कोनी। औलाद नी है तो संसार में जीन हूँ कई करूँ। यूं कर पर ऊ बामण कहे के हूँ कई करूँ, फांसी खा लूँ, आत्महत्या कर खत्म हो जाऊं। ज्यों ही वो फांसी रे माथे लटकण ढूको, जितने अमोस माता आ गया। अमोस माता कहे, भाई कई करे? तो के मैं तो मरूं, म्हारे तो औलाद है कोनी, म्हारे संसार में जीवणे रो कई सार है कोनी। तो के मरे क्यों, मरणे हूँ थारे कई होई के? नीचो उतर, इण संसार रे मायने मरी तो तू तो अठी आत्मा थारी भटकी और तू हल दुखी होई। जण कहे के बेटा नीचो उतर, हूँ थने आशीर्वाद दूं जो थारे 9 महीनों बेटो तो नी है लिख्योड़ो, लेकिन थारे घर में 9 महीनों दो बच्चियों जन्मी, कन्या जन्म होई। यूं कह परन वो नीचो उतर परन अमोस माता रे पगों पड़ियो। पगों पड़न कह्यो के हे अमोस माता, थोरे में धके इदक मासे रे अमोस आण वाली है, जो मैं दोई जणा जोड़े अमोस व्रत राखो और म्हारे घरे आशीर्वाद दो के पेट मंड जावे। यूं कह परन वो उठूं घरे आयो। घरे आ परन अमोस आई, अमोस रे आप दोई जणा जोड़े बेगा उठे, अमोस रो व्रत राख्यो, मिंदर री हेवा पूजा करे। यूं करते करते 9 महीना बीत गया। 9 महीना बीत गया ने घरे दो बेटियों रो जन्म होयो। जन्म होयो ने हमें अठीने आपरे हुरज पुजायो, महाराज ने बुलाया। थोड़ा दिन बेटियों मोटी हुई, मोटी हुई ने हमें माई तो आपरे अमोस करे, पूजा पाठ करे, जो वा मोटोड़ी बेटी देखे जो वा आपरे व्रत राखती न अमोस रो हाथे हाथे पूजा पाठ करती। छोटोड़ी बेटी ने केवता तो घणी, पर छोटोड़ी बेटी नी तो वा बात रो कोई गिनार करती, नी कोई व्रत वडोलिया करती, नी कोई पूजा पाठ करती। वा यूं करते करते यूं बेटी दोयों रो कई करियो के ब्याह करा दियो। महाराज कई करियो के बेटियों हकरा घर बर देख परान बेटियों ने हकरी घर में पना दी। पना दी न मोटोड़ी बहन रे तो आपरे घणी बढ़िया हकरो घर बार न घर कह्यो करतो न घणी धन माया होती। और छोटोड़ी रे आपरे घर कह्यो कम करतो, तो कई होतो कोनी। मोटोड़ी आपरे कई करियो, हारे गी तो आपरे नित नेम अमोस आती तो हर पुन्नू आती तो व्रत वरोड़िया करती और पूजा पाठ रो नेम झेल लियो। बिने तो आपरे कोई चीज री कमी नी हती। नैनकड़ी आपरे कोई अमोस करती नी, कोई व्रत करती नी, कोई पूजा पाठ करती नी। हमें वे आपरे यूं करते करते एक दिन मोटोड़ी बहन कई करियो का छोटोड़ी बहन माथे दया आयगी। भाई म्हारी छोटोड़ी बहन है जकी दुखी है, यूं कर परी धान ले परी छोटोड़ी बहन रे खने गी मोटोड़ी बहन। जान के बहन थू यूं लाई, थारे लाणी म्हारे कित्ती पूर्ति होई। हेवट तो के म्हारो घर कह्यो करी जणी मोरे हैंग है जकी बढ़िया होई। जण के बहन थू यूं कर के अमोस रो व्रत राखणो हरू कर दे। की नी तो थू इदक मासे रे अमोस है जकी राख ले, जको थारे हैंग हवी होई, पूजा पाठ झेल ले। हमें वा छोटोड़ी बहन कई करे, आपरे मोटोड़ी बहन रो कहणे करणे अमोस, इदक मासे रे अमोस आई जको अमोस राखी ने आपरे धर्म पुण्य करणो हरू करियो न पूजा पाठ झेल लिया। यूं करते करते आपरे उण छोटोड़ी बहन री हागरी आपरे घर कहणो कर लियो, अन्न धन रा भंडार जका भरीज गया और बिने दोई घर बेनों रे राजी खुशी रेवण लाग गया और दोयों रे घर बढ़िया केणो करण लाग गया। वो दोयों बहनों ने तूठिया जेड़ा सकल ने तूठजो और रूठिया जेड़ा किनी मती रूठजो। और म्हारा मोसरी अदक मासे री बात पूरी हुई। और म्हारे चैनल माते नया जुड़िया हो तो लाइक करजो, शेयर करजो और सब्सक्राइब जरूर करजो।